तो प्रणाम बा हमार ऐनी ह बिहान में अइला ढेर दिन हो जाता करी का टाइमो नहीं मिलत। यूट्यूब पे रवीश कुमार ऑफिशियल में देखत नहीं कि कितना लिखत नहीं हम गोजले रहतनी कॉपी रोजे रोजे हजारों हजारों सब तब जाके एगो वीडियो बनेला हमरा। तो ऐसे बिहान ला टाइम मिलत नहीं के टॉपिक नहीं के मिलत, रिसर्च करी तो का करी, सारा एनर्जी यही में लाग जाता हमार। तो बुझाता कि करे के चाहिए, एगो चैनल बनौले बानी तो बिहान में तनी चर्चा होके के चाहिए। लेकिन कोनो बात नहीं के जे भोजपुरी बोलेला वो हिंदियो जानेला तो हिंदी वाला वीडियो देखत रही जा। हाँ, बार बार 3 बार 4 बार 5 बार देखी, मेहनत से न बनौले बानी। एगो कंपटीशन निकल जाए हमरे वीडियो देखला से जी। सारा तैयारी जो बड़का बड़का निबंध आवेला नु राव निबंधे बेहतर हो जाई, उनमें नंबर आवे लगी। बिहार में दिल्ली वाला मंत्री लोग खूब दौड़ता, खूब पटना एयरपोर्ट पर उतरता। हम गए नहीं पटना एयरपोर्ट पर देखनी, मार मीडिया जुटल रहे, पूरा माइक लेके पूछनी काहे का नहीं हियाँ का करत रसन जी। तो लोग बतावल हो जा कि मत कहीं जी चुनाव नु बा, केने से एगो जहाज आ जाता केहू आ जाता, एने से जहाज आओ तो केहू आ जाता। मार दौड़ल दौड़ल जाता, गाड़ी में हुटर लागल बा, साए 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 मंत्री लोग दिल्ली से आके दौड़ता, चमकावता खूब कि मार यहाँ सरकार बा आ सरकार चलतिया। तो चुनाव बा बिहार में, इतना मंत्री लोग आवता, बुझाता कि भारत के राजधानी अब दिल्ली नहीं है, बेगूसराय शिफ्ट हो गई बा, चाहे आरा चाहे सहरसा में बन गई बा। तो उन्हें अब संसद बना ली। जब 5-6 महीना 8 महीना बिहारे दौड़े के बाद जाई लोग तनी देखाई, मंत्री लोग आवता तो वो लोग के विभाग के कमोनु जाके देखावे के चाहिए, पूछे के चाहिए, बातों करे के चाहिए। खाली घोषणा होता के कब चलल आवता दिल्ली से पटना जाए के प्लेन में बैठे में डर लगा था। बुझाते हेने मंत्री होने मंत्री, पीछे मंत्री आगे मंत्री। ए भाई हटल लोग इन तनी के अपन अपन सरकारी प्लेन से चलल लोग। इतना मंत्री लोग आवता बिहार पूछी मत, आई होगा वो होगा, हेडलाइन छप जाता बिहार में होगा ई, बिहार में होगा वो। भाई 20 बरिस से रहुआ बानी सरकार में, तो भइल का 11 बरिस हो गई दिल्ली में मोदी जी के, तो भइल का बिहार में, मिलल का बिहार में, भेली का मिलल। तहनी के राज रहे तो मिलल तो कमवा ना देखावे के बा, खाली एयरपोर्ट देखाओ तो लोग। अस्पताल के बात नहीं के तो वह एयरपोर्ट में विस्तार होगा, वह एयरपोर्ट में हई होगा हऊ होगा, ओकरे हेडलाइन तनी तनी बना बना के ओकरा के जियावल जाता। कबले चली 10 बरिस बहुत होला। एक बड़ा राज्य रहे बिहार, का मिलल ओकरा, कितना ट्रेन मिलल, खाली एयरपोर्ट के चर्चा होता। आ जगह जगह जिला जिला एयरपोर्ट बना के खाली हेडलाइन छपता। लोगों को बुझाता कि बड़का भारी प्लेन उतरता एजा, 4 दिन उतरता। प्लेनवा के तनी हलवा ना पूछी जाके यूपी में कितना जगह से जिला जिला प्लेन शुरू हो, तनी पता करी का होता प्लेन, कितना जिला में प्लेन उतरता। तो एगो बात कहे के बा रउआ लोग इनसे बिहान में, आ देखी बात ऐसन बा लाग त जाई, बेजाय बात नहीं है, कहे के बात बाई कि बिहार के गरीबी तो रउआ लोग रोजे देखतनी। गांव के गांव गुजरी मड़ई के घर लौकता कि ना लौकता नु। आ लोगों के तन पर तनी कपड़ा देख ली, थरिया में तनी खाना देख ली तो बिहार लौक जाई रउआ के। ई पता ना रहे हमनी के, ई पता कैसे भइल जब बिहार सरकार जाति के सर्वे करेलक। पूछलक तो सवाल ईमानदारी से, हमें तो तारीफ बा सरकार के, केहू सरकारी हिम्मत ना करी कि पूछ ली कि लोग कितना कमाता आ ओकर सच्चाई का बा। जान तनी का निकलल कि बिहार के लोग के 6,000 रुपया महीना के नहीं खे जरूरत। इतना ईमानदारी से खटे वाला लोग बिहार में, बिहार के बाहर जाके देखी ना कितना लोग खटता, घामा घामा मुअल जाता लोग, इतना काम करता लोग। और तब देखी बिहार के का हालत पर निकली रोडवा पे, देखी कितना लोग टेम्पू चलावता, जीप चलावता, कितना मेहनत करता लोग बिहार के। और 6,000 रुपया महीना नहीं खे जरूरत लोग के। 100 में 34 जाना के महीना में 6,000 रुपया नहीं खे पूरत जी। ये नीतीश सरकार के नु आंकड़ा है। तेजस्वी या नीतीश सरकार के जब गठबंधन रहे तो वह गठबंधन में जाति के जनगणना भइल रहे, आ वही में ही सर्वे निकल के आयल तब पता चलल। हमनियों को बुझाए कि बिहार के लोग तो कमाते हुई,
लेकिन अब पता चलता कि 100 में 34 जाना महीना के 6,000 नहीं कमावत लोग। कर्जा में कर्जा लदाइल बा लोग, खाली लोग अठजाम करे में बिजी बा, बियाह करे में। कहीं से कर्जा ले आओ तो लोग मांग लेता लोग, समियाना तान के, और जी खूब जग भइला हमार जी, चर्चा होता जी, लेकिन पैसा केहू के लगे नहीं है। वह 4 गो ठेकेदार लोग के बाद जे पावर में रहता, 4 गो स्कॉर्पियो लेके धाए धुई भाई भुई दौड़ावत रहता, ओकरा गाड़ी देख के लोग लोटाइल फिरता कि गइल नेताजी हमार गाड़ी लेके। अरे राउर का भइल? तबे न चुनाव में बिहार में सुने नहीं कि पैसा बटाता लोग लेता। 1 घंटा ला तो पैसा रहुआ ले लेम, लेकिन 5 साल का हुई सोचनी। हाँ, कितना बार पैसा बटाइल आ कितना बार लोग ले लेलक, उससे भइल का? तनी आपन हाल ना देखी, कैसन कैसन लोग चुनाता। पैसा लेके वैसन लोग के चुनला से कुछ भइल फायदा? कितना चुनाव गुजर गई, कितना कहानी बताई हम। तब पूछी, केहू आवता है दिल्ली से, जितना लोग जहाज में भर भर के मंत्री लोग उतरता, तो पूछी कि भाई रउआ जौन विकास कहतनी, वो विकास में हमनी के फायदा का भइल? ऐसे तो निमन रह रहुआ विकासे ना करती। जब 6,000 कमाए के रहे तो ना करती रहुआ विकास। ई कौन विकास कहनी है कि 6,000 रुपया हमनी के महीना नहीं के जरूरत? बताई ना जी, हमनी के कमाई काहे ना बढ़ल? ई बहस बिहार में होके के चाहिए। ई बहस हमनी के हिंदी चैनल में रोज करता निशान कि IT सेक्टर में इंजीनियर लोग जो जाता ना नौकरी करे, ओकर पहला तनख्वाह 10 बरिस से 3 लाख बा, छपत अखबार में। 10 बरिस से ये लोग के फीस बढ़ गई, 10 बरिस में कितना इंजीनियरिंग के, लेकिन तनख्वाह देखी जब नौकरी करे जाता लोग बबुआ लोग, आ बिया में देखी बुझाता लोग महाराजा कंपनी के CEO बन के आ गई बड़े। ए तरह सच सच के आवता लोग आ दहेज वसूलता लोग। तो उससे का हुई? सच्चाई तो ना छुप जाई। तो पूछी रहुआ मंत्री लोगों से कि हमनी के काहे गरीब रह गई निशान। 20 बरिस में कानून व्यवस्था अगर निमन रहे, 20 बरिस में एके आदमी रहे, नया नया सरकार ना बनल, स्थिरता भी रहे, कामो भइल, ऐसा भइल की बात नहीं है कि काम ना भइल, लेकिन कमाई काहे ना बढ़ल? ओकर का बायन भइल? कारण का बा? पता करी ओकरा बारे में। पूछी मंत्री लोगों से, विधायक लोगों से कि कहाँ से इतना पैसा आवता जी बांटे खातिर? आई कहाँ से पैसा आवता कि रउआ क्रिकेट के मैच करावतनी, रउआ खाली न्योता में जा के लिफाफा में नोट बांटतनी? कहाँ से आवता पैसा? रउआ मांगत काहे बनी पैसा न्योता में केहू से? क्रिकेट खेले के बाद तो खेली, तो केहू नेतागिरी करता ओकरा से कहे क्रिकेट क्लब के लोग पैसा मांगता, फिर तो चोरी करी जाके पैसा देवे खातिर कि हम युवा लोग के क्रिकेट क्लब में पैसा ना दें तो ये लोग वोट ना दी। अंत में रिजल्ट का निकला था? 6,000 रुपया महीना जरूरत नहीं है केहू के। ये कोनो कमाई भइल? 6,000 रुपया 10,000 कमावे वाला बिहार में मुश्किल से मिला था। एकर माने का भइल? ये न भइल कि नेता लोग के विकास तो हो गई, आज जनता के ना भइल। जनता खाली दोसर राज्य के भरोसे बिया। पलायन ना कल जाई तो गुजारा चले के बाजी। साफ साफ बताई, रहित बिहार में कुछ तो लोग बाहर जाई कमाए। 20 बरिस मिलल बा नीतीश कुमार के, 20 बरिस आप बीजेपी के, ठीक बा, उनमें 1-2 बरिस तेजस्वी के साथ भी मिलल, लेकिन नीतीशे जी मुख्यमंत्री रहनी 20 बरिस। आ बिहार के कमाई कितना? 6,000 से भी कम। लाज के बात नहीं है। ये काहे ना बढ़ल? ये केहू के पता ना रहे। जब ये सर्वे आयल तो उससे पता भइल, और उससे ये बात निकलल। आ ये बात के छिपावल जाता कि कमाई नहीं है बढ़ल। पूछी, अपन हाल देखी, पूछी रहुआ काहे गरीब बनी। चुनाव आवता न तनी बहस कराई, हमें तनी बहस होखो, देख सुनी कि का कहता लोग दोनों जना, दोनों पार्टी के लोग, सत्ता के विपक्ष के लोग, हमें का कहता लोग कि रउआ लोग इनके कमाई 6,000 काहे रहे। अब कहानी चलता कि बिहार कनेक्ट सम्मेलन करौनी, हाँ 1,81,000 करोड़ के प्रस्ताव आइल बा, 400 कंपनी से के प्रस्ताव आइल बा, ये सब कहानी चलता है। भाई पिछला 20 बरिस में कितना कंपनी से कितना आइल ना बताई?
तो हेडलाइन चमकावत यानी कि बिहार में निवेश नु होगा 1.1 लाख करोड़, 81 लाख करोड़। अब 20 बरिस में कितना लाख करोड़ भइल वो बताई। तो ऊ हिसाब लेवे के टाइम बा, ऊ तो हिसाब रहुआ लोग लेम ना। चुनाव आई तो कुछ बटा जाए या लोग ले ली, अब वोट दिया जाए। अब क्या चलता, महिला के खाता में 2,500 देंगे। तो एने से तेजस्वी जी कहले हैं और उन्हें से नीतीश जी के तरफ से भी चलता कि यों के कुछ कहें। एगो घटना हम महाराष्ट्र के बता देता नहीं। महाराष्ट्र में यही तरह के कंपटीशन चलल कि महिला के खाता में इतना दियाई उतना दियाई। अब बीजेपी के लागल कि कहीं चुनाव ना हार जाए सन, तो वो लोग का कैलक, लोग बीजेपी लोग महाराष्ट्र में चुनाव से पहले ही खाता में खूब पैसा बटाई। आ चुनाव बीतत बीतत जानता नहीं का भइल बा महाराष्ट्र में, और पूछी मत। लाडली बहन योजना नाम से चलल, बहन जोड़लक लोग, लाडली जोड़लक लोग, बेटी बहन कहलक लोग, आ कहलक दियाई पैसा 1500 रुपया। चलल 3-4 महीना, अगस्त 2024 में ये योजना लॉन्च भइल। 46,000 करोड़ बटाइल, बजट उजट रहे, वोट मिले के रहे। आ जब चुनाव नजदीक आयल तब विपक्ष के तरफ से वादा भइल, तब बीजेपी के लागल कि भाई विपक्ष की तरफ से ज्यादा दिया था तो हमनी के 1500 दिले बानी, तो चलना कोनो वादे नु करे के बा, तो वादा कर दिया जाता है 2100 देम। खूब मिलल वोट बीजेपी के। हाँ, आ लाडली बहन योजना में का भइल तो पढ़ी ना न्यूज, सुनता नहीं। ओमे बहुत तरह तरह का ओमे अब चेकिंग चलता, चेकिंग कर कर के महिला लोग के हटावल जाता। 8 लाख महिला के खाता में 1500 रुपया जाता, 500 रुपया। तब 1500 रुपया से 500 रुपया आ गई। कहाँ तो लोग के 2100 रुपया मिले के चाहत रहे। तब वोट पड़े के बेरा वादा भइल 2100 के, आ जितला पर मिलल देवे के बात होता 500। ये अखबार में सब छपल बा। ई कहाँ होला जी, ये रिकॉर्ड ही लोग के। ऐसे हम कहतानी के कितना दी ओकरा चक्कर में तो रहुआ लोग पढ़बे करम। जात उम्मीदवार के का बा, कौन जात के नेता का कहता, ओकरा चक्कर में तो रहुआ लोग रहबे करम। तो हमरा कहला से तो रहुआ उस जात के चक्कर से बाहर आवे के नहीं कि रहुआ ये सब बहाना मत बनाई। सब बुझता नहीं रही जात में, लेकिन पैसा ना नु मिलल। सब जात के 4-4 जना नेता बा लोग, अब पटना में बैठ के वसूलत लोग, और जात के लोग के का मिलल भाई। जब 6,000 रुपया केहू नइखे कमावत मुश्किल से, तो में सब जात के लोग होई नु। लेकिन वो जात के जो 3-3 गो 4-4 जना के पार्टी भइल बा, ओकर ना हाल देखियो नेता लोग के कितना बड़का बड़का दिल्ली तक ले पूछाता वो लोग से बिहार के तनी चिंता करी, सीरियस बात करी बिहार के लेके। अभी देखी जानता लोग कि सारा जाना ट्रेन से लदा लदा के लोग भागता, पटना से दिल्ली, मोतिहारी से दिल्ली, सहरसा से दिल्ली, सहरसा से केरला, सहरसा से गोवा, मुंबई भागे में लगा था लोग। तो बुझाता कि बिहार में ट्रेन एगो बात तो बा, तो एगो 2 गो ट्रेन चले के किस्सा चलता है। सहरसा से मुंबई जाई आ सहरसा से दिल्ली जाई अमृत भारत एक्सप्रेस। नया नया ट्रेन तनी चमका दहल जाई तो चुनाव भर लोग उनमें चढ़ी तो कई भाई एगो नया नु ट्रेन चलल बिया, कमाल हो गई बा। लेकिन बगल अगल बगल के ट्रेन में जाके देखी लोग के तरह से लदा कुदा के जाता। देखत रही हेडलाइन में बिहार के चुनाव तक ले कितना ट्रेन हुई। यहाँ से वंदे मातरम चलने वाला है, हुआ से ये चलने वाला है, पैसा केहू के लगे नहीं के ट्रेन के टिकट कटावे। तब विकास के सिनेमा के ट्रेन चली। 10 बरिस बीतल है रहुआ लोग इनके ट्रेन के हाल तनी याद करी कि 10 बरिस में कितना ट्रेन आई बिहार में, तनी याद ना करी। केहू के टिकट नहीं खे मिला, टिकट इतना महंग हो गई बा। जानते नहीं लोग क्या करता बताई, लोग दिल्ली से बस में लदा के मोतिहारी ले आवता, मुजफ्फरपुर ले आवता, दरभंगा ले आवता, पूर्णिया ले जाता। जाके देखी ना यमुना एक्सप्रेसवे दिल्ली का रतिया खानी, बुझाता इतना बस चलता रही सन कि जाम में जाम भइल बा। आ लोग वही में लेटा लेटा के वही में कान में वो टीपी लगा ले बा, दिन भर वो यूट्यूब देखता, गाना देखता, वही में चलता। टिकट के मारे मिलत नहीं खे ट्रेन में। अब हम नहीं जानत कि ट्रेन का टिकट महंगा भइल बा कि बसवा के। कोचा कोचा के लोग जा रहल बा, हियाँ से लेके हुआ तक इतना बस लौकत रही सन। अब बिहारों को लोग देखता, जे हियाँ रहता ओकरा लौकत नहीं है कि इतना बस कहाँ जाती है बिहार में।
बिहार में ट्रेन अगर रही तो इतना बस काहे चली, तो इतना दूर दूर तक लोग बस में, बताई जी। तो ये बात कहे के रहे हमरा, तो हम कह देनी हाँ। तो रउआ सोचनी हाँ कि जब हेडलाइन छपे लगी, खूब प्रचार हुई कि बिहार में हई ट्रेन चले वाला बा, हाउ ट्रेन चले वाला बिया, तो तनी बतवा याद रखी। और कुछ करे के नहीं खे तो गूगल में जाई, गूगलवा में जाके तनी सर्च मारी, बिहार ट्रेन, यात्री की परेशानी, बाथरूम खराब, टिकट नहीं मिला, लेकिन मारी सर्च, देखी कैसन कैसन खबर निकलती है। ऐसन ऐसन सच्चाई बहरी कि हेडलाइने बिला जी सन। तो बिहान होखे वाला निखे बिहार में, हाँ जाए के ही पड़ी रुआ लोग इनके, कलकत्ता, केरला, मुंबई, सूरत। ये नियति ना बदली, जब 20 बरिस में ना बदलल तो अब का बदली जी। अभी तो धर्म के नाशा नु छाई तो छाए दी, जब विनाशे आवे के बाद तो क्या रोकी, रोकला से रोकाई का। आज सूरत चल जाए, हम जानते नहीं कि सूरत के हाल का बा, जाके हीरा के सेक्टर में जो लोग काम करता तनी पूछी ना का हाल बा हीरा वाला लोग के। तब बिहान अगर होखे के चाहत नहीं रोआ लोग इनकी बिहान हुई, तब बिहार के लेके ठीक से बात करी, पूछी, मुद्दा के मुद्दा पे ले आई, मुद्दा के धर्म में ले जाए तो कोनो फायदा नहीं है। ऐसे बिहान देखत रही, बीच बीच में हम वीडियो बनावत रहें। नमस्कार।